विधानसभा के अनुपूरक बजट के चर्चा के दौरान पूर्व सीएम रमन सिंह होइस मुखर, कहिस, राज्य सरकार अपन वादा ल पूरा करे म हो गए हे असमर्थ। अनुपूरक बजट म नइ हे नरवा, गरुवा, घुरुवा, बारी बर कोनो जगह। प्रदेश के स्नातक पास युवा मन ला रोजगार देवाय बर नवा पहल। विभागीय निर्माण संबंधी कार्य म रोजगार उपलब्ध कराय बर करे गइस एकीकृत ई-श्रेणी पंजीयन प्रणाली के शुरुआत। मुंगेली जिला के दाऊपारा धान खरीदी केंद्र म आक्रोशित हे किसान। धान खरीदी केंद्र म टोकन के व्यवस्था म आए कमी ले नाराज किसान मन धान खरीदी केंद्र म जड़ देहे गइस ताला। समिति प्रबंधक अउ दूसर कर्मचारी मन ला बना देहे गइस बंधक। सरकार द्वारा प्रभारी सचिव मन बर नियुक्ति के सूची करिस जारी। विभाग ले जारी लिस्ट के अनुसार गौरव द्विवेदी ला बिलासपुर त रेणु पिल्ले ला मिले हे धमतरी के जिम्मेदारी। फेर पकड़ाइस गांजा। जगदलपुर म पुलिस ल गांजा के बड़का खेपा पकड़े म मिलिस कामयाबी। पकड़े गए हे 25 लाख के 500 किलो गांजा। बेमेतरा जिला के सचिव संघ अपन नियमितीकरण के मांग ल लेके दिहिस एक दिवसीय धरना। परिवीक्षा अवधि पूरा कर चुके सचिव मन एसडीएम ल सौंपिन ज्ञापन। बालोद पुलिस ल मिलिस बड़का सफलता। हिमांशु हत्याकांड म सात आरोपी चढ़िस पुलिस के हत्थे। दू आरोपी निकलिस नाबालिग, पत्नी अउ प्रेमी निकलिस मास्टरमाइंड। प्रेमी के दोस्त ह मिल के दे रहिस घटना ल अंजाम। रायपुर ले बुलाए रहिस हत्या करइया। प्रदेश के राजधानी म लगातार बाढ़त हे चाकूबाजी के घटना। रायपुर के पंडरी इलाका म दिन दहाड़े चाकूबाजी करके आरोपी होइस फरार। बाइक अउ पिकअप के आमने सामने भिड़ंत, बाइक सवार दू लोगन के घटना स्थल म मौत। दूनों मृतक कोड़ा चौकी के ग्राम पंचायत बेलबहरा के मेंड्रा निवासी।